साह खां पोइ हिकु दफ़ो वरी जावेद शेख सां जिते टुटो हो तव्हां अढाई सौ अढाई टे किताब आहिनि जिते अठ ॾह किताब तरतीब ॾेई सघजनि था त मुज़मल साइर ऐं तव्हांजो किताबु मसूर पीरज़ाद जो किताबु काफ़ मूं ज़ाहिरी टे सौ किताबनि ते लिखण लाइ त टे सौ पेज हुजनि तॾहिं बि मतिलबु उहो थीसिस अलॻि थी वई त इन जेके मुहागनि जो जेको तनक़ीदी जाइज़ो पोइ मूं लिखियो इमदाद हुसैनीअ जी मुहाग नवेसीअ जो तनक़ीदी जाइज़ो मसरू मूंखे असल में अमर चयो त उनवान तव्हां ॾाढो सुठो चूंडियो आहे मुहाहाग नवीसीअ जो तनक़ीदी जाइज़ो इन ते जेकॾहिं थीसिस लिखिजे न त पोइ मूं थीसिस में हिकु ॿिनि हंधनि ते लिखियो त काफ़ी अञा जेका मौज़ू आहिनि जेकॾहिं को नओं दोस्त लिखंदो त हितां हुनखे थोरी

कुझु मसरूरी मूं पढ़िया त इहा ॻाल्हि हुन वाकई सही कई आहे उन जॾहिं कमु हिकिड़ो अहिड़ो आहे त हुनखे मोटाए बि नथो सघे मोटायो कोन त इन्हनि जे करे उहो लिखियईं पर उन ते वरी पोइ उनजी दिल आज़ारी न कंदो हुयो मां हुन में इहो लिखियो आहे त दिलज़ारी नथो करे पर पोइ उनखे उनखे बि मतिलबु एॾो त उन में घिरी वेंदो हुओ मां उनजो गवाह आहियां त कुझु शाइर त अहिड़ा हुआ जिनि जो वज़न बहर बि ठीकु न हूंदो हुओ सूरत ख़तीबु सही न हूंदी आहिनि पोइ उन्हनि खे फ़ोनियूं कंदो हुओ उन्हनि जो शेर जो पस मंज़रु पुछंदो हुअनि ऐं पोइ सलाहु वठंदो हुअनि त हिनखे जेकॾहिं मां हीअं कयां त सही आहे पंहिंजे त मुज़मल सैर जे किताब ते भरपूर लिखियो अथई सिटियूं आहिनि इमदाद साहिब जूं उहे इनाम आहिनि त मुज़मल सैर हिन गज़ल जे लुट वारे दौर में हुनजी पत रखी आहे ऐं मां ॿ कदम अॻिते वधी हुनजी अॼा थो कयां

त मां किताबु त हुननि खे मिलंदो आहे पर मां हुननि खे उहो मोकिलियो त उहो जॾहिं हुननि पढ़ियो वरी जॾहिं मुंहिंजी घर मुलाक़ात थी त इमदा साहिब जी हिकिड़ी ख़ासियत हूंदी दर ताईं छॾणु ईंदो लिफ्ट ताईं छॾणु ईंदो पोइ उहो बि कंदो मां जेको आहे सो असां कुझु नसीब आहियूं जो कुझु कचहरियूं थियूं हुननि सां पोइ उहो जॾहिं पढ़ियो ई मां चयो साईं मां इहो लिखियो उहो छपियो आहे तव्हां बिल्कुलु पढ़ियो हूंदो त मुंहिंजी पुठी यार मूंखे वणियो ॾाढो बहरहाल उहा शइ इहो मुंहिंजे लाइ सुठी ॻाल्हि एज़ाज़ आहे त कंहिं वरी शायर जेकॾहिं बाक़ी कोई सम्झे त जेकॾहिं इमदाद साहिब ते मां लिखां थो त उनखे वणंदो पर इहा काई ॻाल्हि आहे जॾहिं मां ईअं नथो चवां त मां भलो कमु कयो आहे या कहिड़ो बि कमु कयो आहे जॾहिं जॾहिं छपजंदो ऐं उन सां जेको आहे सो ॻाल्हि ॿोल थी आहे कंहिंसां के जीअं छपजंदी त पोइ दोस्त राय जोड़े सघंदा फ़िलहालु ऐं उनखां अलावा इमदाद साहब कहाणियूं लिखियूं जेके जे तक़रीबनि चोवीह खनि पंजवीह कहाणियूं थियनि थियूं जेके हाणे छपजनि थियूं पर उन्हनि खे बि जॾहिं मूं पढ़ियो त मूंखे कहाणियूं त मूंखे काफ़ी मिलियूं पोइ वरी मूं अमदाज़ साहब खे चयो त हेतिरियूं कहाणियूं अठ ॾह मिलियूं न पर तव्हां बि कुझु ॾियो त पूरी थी वेंदियूं त सभिनी ते मां लिखी छॾियां त अमदाज़ साहिबु चयो त इन मां जाइज़ो वठी वेंदव अठ ॾह करण मुंहिंजी जेको कहाणियुनि जो मतिलबु मक़सदु लिखण जो छा आहे पोइ मूं हुननि खे जॾहिं पढ़ियो त मूंखे उन में बि हिकिड़ी हिकिड़ो कैरेक्टर आहे जेको मूंखे कहाणियुनि में बि मिलियो ड्रामनि में बि मिलियो उर्दु शाइरी में बि मिलियो सिंधी शाइरी में मिलियो लाला लाला इहो उर्दू में जेको धूपकिरन आहे नज़मु आहे ऐं हिकिड़ो ड्रामो आहे उहो बि आहे लाला त चारि चार हंधनि ते इहो कैरेक्टर मिलियो मूं सम्झो त इहो कैरेक्टर को वेझो साईं जे लिखियो आहे त हीउ कैरेक्टर चारि जॻहियुनि ते आयो आहे ड्रामनि में कहाणियुनि ड्रामन में उर्दू शाइरी में सिंधी शाइरी में त माना हीउ कैरेक्टर साईं जे वेझो हुजे वेज ॿारहं कहाणियूं मूं पढ़ियूं उन में बि जेका तव्हां ॻाल्हि कई अंग्रेजी लफ़्ज़नि जो जेको मूं अदबी आदत लफ़्ज़ लिखियो हुन में त हिकिड़ी आदत थिए थी न हेबिचुअल थींदो आहे माण्हू ॻाल्हाए थो ऐं टैक्स्ट बुक बोर्ड में साईं रहियो आहे त उते ज़ाहिरी आहे सिंधी उर्दू अंग्रेज़ी टिनी ॿोलियुनि सां वास्तो हूंदो सतरहें ग्रिड जी पोस्ट आहे त अंग्रेजी ॿोलीअ जा बि लफ़्ज़ इस्तेमालु थियनि पिया उनखां अलावा पंहिंजी शाइरी बि उन में उनजी तज़मीन थिए पई ऐं भिटाईअ जी शाइरी बि उन में त माना इहो आहे त भिट इन सां ऐं ॿियो बि जेको मां पी टी वी ते जेके ड्रामा चेक कया उन्हनि में बि मुहावरा इस्तेमालु थियल पहाका माना ॿोलीअ तरफ़ बि हुनजो तवजो वधीक कयो इनजे इस्तेमालु जो मक़सदु ई इहो आहे त उन्हनि खे जावेदानी

इमदाज़ साहबु त उन उर्दू शाइरी में बाबा भिट ते जेको पाणीअ जी खोट थिए थी उन जो ज़िक्रु करे थो मारीअ जो ज़िकर करे थो वॾेरे जो ज़िकर करे थो ऐं इन खां अलावा इमदाज़ साहबु उन उर्दू शाइरी खे जेको सिंधी टच ॾिनो आहे उहो हुन उर्दू میں में एक्चुअल में कोन्हे हा को تھی سکے इन ते हाणे इमदाद हुसैनीअ जो जॾहिं उर्दू मजमू आयो धूप किरन त उनखे साल जो बहितरीनु अवॉर्ड मिलियो ऐं उन ते जॾहिं मां आसिफर खे तॾहिं ज़िंदा हुयो ऐं आसिफर खे वॾो नक़ाद हुयो शाइरी जो अदब जो पाण में सुठो लेखकु हुयो उन खां मां पुछियो त इमदाज़ खे जे किताब खे साल जो बहितरीनु मिलियो आहे इंतजार हुसैन उन ते बुक्स एंड ऑथर्स में रिव्यू कयो आहे उर्दू शाइर चुप छो आहिनि ख़ामोश हैं उन ते कमेंट नथा कयो त हुन चयो उर्दू वारे अभी एस किताब को अवॉइड करे रहॉइड करे

त थी सघे थो उहा जेकॾहिं उर्दू दाननि वटि क़बूलु पइजी वञे शाइरनि वटि त माना इहा बि इमदाद साहब जी प्लस पॉइंट थींदी त वाईअ खे मुतारिफ़ु कराइण वारो उर्दू शाइरी में इमदाद साहबु आहे न त वाईअ जो हिते जेको आहे सो ज़िकुरु त शेखयाज़ जी उर्दू शाइरी आहे पर उहा घणो करे उर्दू रंग वारी शइ उर्दू रंग वारी आहे उर्दू ॿियो जेको इमदाज़ साहब तर्जुमा कया आहिनि

माना बिल्कुल ई क्रिएशन थी माना हेॾा बि बिल्कुल ई ऐं तजुर्बा उहो बि कया अथई सभु तर्जुमे जा जेके नमूना आहिनि कॉन्सेप्चुअल तर्जुमो ऐं तुज़ तर्जुमो ऐं पंहिंजे जेको आहे सो तहज़ीबी रंग वारो तर्जुमो हाणे उनमें बि इमदाद साहब तमसील तौरु मुहावरा उन में बि कोशिशि कई अथई त धरतीअ जा रंग भरिया बिल्कुलु जावेद इतां ई कचहरीअ जो सिलसिलो जोड़ींदासीं फ़िलहालु साही था वठूं नाज़े हिकिड़ी साह खां पोइ वरी हाज़िर थींदासीं